भरत देवांगन शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म स्वच्छता पखवाड़ा अभियान के तहत कार्यक्रम के आयोजन करे जाथे, जेमा एक दिवसीय चित्रकला और रंगोली प्रतियोगिता के आयोजन करे गए रहिस हे। एमा स्कूली लइका मन बढ़ चढ़ के हिस्सा लीन और स्वच्छता, पेड़ के सुरक्षा, वर्षा जल संरक्षण, बेटी बचाओ, यातायात नियम सहित विभिन्न प्रकार के प्रदूषण मन ला प्रदर्शित करत हुए एक से बढ़ के एक अनेक प्रकार के चित्र और रंगोली बना के जन जागरण करिन। त उहें कार्यक्रम के दूसर कड़ी म विद्यालय म भाषण प्रतियोगिता और निबंध प्रतियोगिता घलो रखे गए रहिस हे। ओकर बाद छात्र संघ चुनाव कार्य गरिमामय ढंग ले संपन्न होइस।